लय बा कि धन कुशिला सुमितारा के कहीं माई के आती हली चैत में जन्म चारो भाई के वही खाती आज जे पूजल कर भइल कले आनबा यस बाबा राउर महिमा महान बा जे जे पूजल कर भइल कल्याण बा क्या बात बाबा एगो पशु से एगो बाबा एगो पशु के वचन दिहले कि हमरा के घरे चल जाए हम आई तो हमरा के खा जाइए ये बात हमरा पता चलल जख्मी भैया अपना कलम से लिखले कि पूरा कोई जमन दीहनी बचानवा कि पूरा कोई जमन अरे दीहनी बचानवा का कि भले होई गई बाघ के भोजनवा पूरा कईनी दमनती होनी बचनवा भले होई गई बाघ के भोजनवा गाथा गावत आज दुनिया संसार बा गाथा गावत आज दुनिया संसार बा आज भी पूजल कर भइल बेड़ा पार बा बहुत बहुत आभार हमारा भाई की तरफ से पुरस्कार कि धन बाटे करौली तो पगी ग्राम हो उहे गाँव न हो धन बाटे करौली तो पगी ग्राम हो आय हाय जोखमी जी के कलम बोला तो देख के हम गावतानी जहाँ पावे पंचम मंदिर पावन धाम हो जहाँ बाटे पंच मंदिर पावन धाम हो चंदन जखमी जितेंद्र के गुहार बा चंदन जखमी जितेंद्र के गुहार बा आज भी पूजन कर भइल बेड़ा